जुदाई कैसे करी, जुदाई कैसे सही, जुदाई कैसे सही। दिल में बारू तू, दिल में बारू तू ही, बात दिल के, बात दिल के कैसे कही, बात दिल के हम कहीं, बात दिल के कैसे कही। निमिया के छाँव में, निमिया के छाँव में 9 दिन रहलू माई, 9 दिन रहलू माई। संग हमरा गाँव में, संगे हमरा गाँव में। तू कैसे रही, कहत कैसे रही, जुदाई कैसे सही, जुदाई कैसे सही। दिल में बारू तू ही, दिल में बारू तू ही कैसे कही, बात दिल के हम कहीं, बात दिल के कैसे कही। अबू 1 साल में, अबू 1 साल में। माई हऊ बेटा बाके, माई हऊ बेटा बाके रखी है बढ़िया हाल में, रखिया बढ़िया हाल में। अबू 1 साल में, अबू 1 साल में। हऊ बेटा बाके, माई ओह बेटा बाके रखिया बढ़िया हाल में। बिनय बिनती करी, बिनय बिनती करी, पवन गावे यही, पवन गावे यही। बारू तू ही, बारू दिल में तू ही, बात कैसे